बै जातो इण संसार में सतगुरु पकड़ा केस। सुंदर काढ़े डूबता तो दे अद्भुत उपदेश। प्रीतम के पग परसियो, मुझ देखन का चाव। तां ले शीश नवाविए, जां संत धरे ते पाव। दिन दिन है बोई भूमि का, दिन दिन है बोई गाम। दिन दिन जारी मात पिता ने कोई साधु उपजे ठाम। अपनी ठोड़। हे लागे मोय प्यारा गुरु मेरा मो लागे मोय प्यारा। ओ पांचों इंद्री बस कर राखे, शब्द सुधा रस चाखे। ओ पांचों इंद्री बस कर राखे, शब्द सुधा रस चाखे। लागे मोय प्यारा। ओ जोग जुगत री सब विधि जाणे, बात चुनी। आ मन पवना उलटा करे आने। मन पवना उलटा करे आने। अन छाने जाणे मेरा गुरु। लागे मोय प्यारा। शब्द सुणावे दाता भरम मिटावे। शब्द सुणावे दाता भरम मिटावे। करे जगत से न्यारा मेरा गुरु। लागे मोय प्यारा। आओ परमारथ ले जग में आया, वो अलख जाना लाया। ओ परमारथ ले जग में आया, अलख जाना लाया। बांट बांट सब हिन को दीना। बांट बांट सब हिन को दीना। ल्याया खाया खवाया मेरा गुरु। लागे मोय प्यारा। शब्द सुणावे भरम मिटावे। शब्द सुणावे भरम मिटावे। करे जगत से न्यारा मेरा गुरु। लागे मोय प्यारा। राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। सुंदरदास जी महाराज का है, मेरा गुरु लागे मोय प्यारा। यो ये अज्ञान के भरम में। अब की बार गुरु महाराज मिलिया और मन जागृत करियो, चेतायो कि भाई ओ बोले नहीं, ओ राम जी। जरे के पांचू इंद्री बस कर राखे, शब्द सुधारस चाखे। पांच कर्म इंद्री पर कंट्रोल कर, राम नाम रूपी इमरत पिए और बांकी शरण में आवे जका ने भी बे पावे। पांचू इंद्री बस कर राखे, शब्द सुधारस चाखे, वाणी का अर्थ बे सदा मुख भांके र भांके चाके राखे। मेरा गुरु लागे मोय प्यारा, शब्द सुणावे भरम मिटावे, जण बे कर देवे जगत हूं न्यारा। अब आपके म्हारा गुरु जी हूं, चाहे यौगिक प्रक्रिया हो, चाहे कोई जुगती की बात हो, बां हूं कोई चीज है जिकी छानी कोनी। बे हर विद्या में पारंगत है। जोग जुगती की सब विधि जाणे, बात कछु नहीं छाने, परम सुख प्राप्त हुए। आं हूं तो सुख प्राप्त हुए आपां ने, ठीक है, कोई अर्थ मिल जावे, कोई जमीन जायदाद मिल जाए, कोई, तो आं हूं आपणे सुख हो जावे। और सुख कुण ने हुया करे? सुख हुए शरीर ने। पर परम सुख नहीं मिले, परम सुख हुए आत्मा ने, और आत्मा ने जद ही हुई जद आपां ने परमार्थी धन मिले। तो संत दुनिया में आवे जण में परमार्थी धन ल्यावे, जीव ने समझावे, चेतावे, बोले तू थारे जीव को विचार कर के भलो किया हूं। आपणे जीवन मिलियो है कतो महंगो है, केवे कि तीन लोक को धन दे दिवे तो भी एक गियोड़ो सांस है जो पाछो कोना। यानी एक सांस की कीमत है बा तीन लोक के धन ना हूं ज्यादा है। और आपां जकी सांस है जका ने फालतू ही गमावां, खुद के काम में लेवां ही कोनी। संत ई बात को आपां ने सावधान करे कि भाई आपां ने ज्यादा हूं ज्यादा कोई विचार करणो है तो अपने खुद की भलाई के वास्ते विचार करणो है। उदाहरण आवे, कोई एक बाबा जी है, भैया घर हूं बारे निकलिया, निकलिया जरे चार पांच आदमी बां सामा मिल गया। सामा मिलिया जरे बाबू जी विचार करियो, भाई ये आदमी है जका तो लागे ओपरा है, कोई दूजे गांव का असंध आदमी है। बाबा जी है जका बाने पूछ्यो कि भाई थाको गांव किस्यो है? तो बे आदमी है जका, बाबा जी म्हाको गांव है नी यमपुरी है, कियो म्हे धर्मराज का दूत हां। अर म्हाने कियो लोग जम किया करे। डोकरो कियो दिन के घर हूं निकलता ही कसूण हुया कियो, जम तो बां ने दिखे जका मौत नेड़ी आवे। अर आपां ने राज घर के बारणे कने किया दिख्या है। डोकरो कांई थोड़ो चालाक। अबे बाबूजी कांई करे, बांके पगां लागे अर या राजी बोले, अर बोले, जणा देखो म्हारा चोखा भाग है जो म्हाणे घरां जम आया। अबे मांयले मन हूं केवे, अर या कोड करिया कियो, देखो आयगा जणा बियां करो, थोड़ा म्हाणे घरां ही थे रुको कियो, मैं थांकी सेवा करणी चाहूं। बे जम है जका कन्फ्यूज होगा कियो रे, आपणो लोग नांव हुणे तो आंतरे भाजे, ओ पहलो डोकरो मिलियो कियो ई संसार में, जो आपणा कोड करे कियो। पर कोई बात कोनी। बे गया, बाबूजी बाने चोखी भोजन प्रसादी करवाई, जिमाया, हांतरी सेवा करी। बे जम है जका यां आपस में बातां करी रे, धर्मराज जी आपां ने लेने तो ई डोकरे ने भेज्या। पण ओ तो बाबो तो कियो बहुत ही बढ़िया है, आव भगत करण आलो, आए गए की सेवा करण आलो, इमें तो गुण बहुत चोखा है। कियो जणा करां कांई? कियो आपां इयां करो, ई डोकरे ने 5-1 मिनट की मोहलत दियो। कियो ठीक है। अबे जम है जका भोजन प्रसाद करने के बाद में बाबा जी ने के, बाबा जी, मैं आया तो घणा ही थाने ले जावण ने, पण थांकी आव भगत और सेवा देखी जणा म्हाने या बड़ी प्रसन्नता हुई। अब म्हे हगळा विचार करियो मिलर के थे आ सेवा करी नी, ई सेवा के बदले म्हे थाने 5 मिनट को एक अवसर देणो चाहवां, थाने एक मोहलत देणी चाहवां। जो आ डायरी है नी, आ थांडे पूरे गांव की डायरी है, इमें हगळे गांव का मिनखां का लेखा चोखा। थे यां करो, आ डायरी ले लियो और इमें थांडा लेखा चोखा है नी, जका देख लियो और आने चेंज कर लियो। डोकरो बा डायरी ले ली। पहलोड़ो पत्तो खोल्यो, जण बी पत्ते पर लिख्योड़ो, जको बाबूजी को पाड़ोसी हो, बींको मैटर। बी पत्ते में लिख्योड़ो के फलाणे पाड़ोसी के टाबर है नी, जको नौकरी लागी आगली साल। डोकरो देख कर कियो, आपां चाहे मरां, पण ओ छोरो जे नौकरी लागो तो आपणी औलाद ने बोलेंगे ही कोनी। हाथों हाथ पेन काढियो और बे काट छांट करिया, कियो ओ नौकरी नी लागणो चाहे कीं हुवे। दूजोड़ो पत्तो उल्ट्यो, दूजोड़े पाड़ोसी को विवरण लिख्योड़ो, बोले, ई फलाणे पाड़ोसी के 5 कुंटल बीघे का मूंग होई। डोकरो कियो और ही गड़बड़ है, और काट छांट करी। बोले, 50 किलो ही होणा। इयां पत्ता उलटता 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 ज्यों ही खुदालो पत्तो आयो और बी टाइम पे जम है जका हाथ पकड़ लियो, बोले, बाबा जी, थने 5 मिनट की मोहलत है। और 5 मिनट पूरी होगी। बाबो कह रे, पूरी तो होगी, पण हूं तो गांव काला देखे, ओ माणो तो अब आयो है। कियो आ ई तो मिस्टेक है मिनख की। जिंदगी चाहे 100 साल की मिल जे, पण लेखा चोखा पाड़ोसियां का अर गांव का लियां खुदाली ठा ई कोनी, कांई करणो और कांई नी करणो। और जद ताई खुदालो पत्तो नी देखां, अर खुद को विवरण नी देखां, खुद की बुराइयां ने दूर नी करां नी, जिते भले गांव, ई मुल्क, पूरी दुनिया की देख लियो, आपणो कारज कोनी सर। पराये धन की शोभा करिया हूं घर की भूख नहीं जाए। अब पाड़ोसियां कन घणा ही रुपया, आपां उगिया रांते बांको नाम लेवां, बोले, आं कन करोड़ है, आं कन करोड़ है, तो आपणे घर बाजरी थोड़ी आ जाए। आपणे घरां तो बाजरी जद ही आए, आपां मेहनत करां। पराये धन की शोभा करिया हूं घर की भूख नहीं जाए। अरे घर की भूख तो जब जाएगा तब तू हाथों हाथ कमाए। आपणो भलो तो बी दिन वे ही, जके दिन आपां खुद को विचार करां, मैं हूं कुण, आयो कठाऊं, आयो हूं तो फेर मने काम कांई करणो है और वापिस जाणो कठे। आं बातां को विचार करां जणा आपणो जीवन सफल हो। पर जीवन कतो ही मिलगो, शाम का रोटी घर का घाले, सेवा घर का करे, मांचो ढाले और मांचे पर बैठ री हाथ में घोचो लेर दांत कुचरी पछे कई बो पाड़ोसी गियो बीत्यो और बो गियो बीत्यो। अरे खुद को तो ठा ई कोनी। हैं? रोटियां तो घराला घाली, आंको तो होच कर ले थोड़ो। गांव वाला को कांई मतलब है? बुरा जो देखण मैं चला, बुरा नहीं मिलिया कोई। अरे जब घट खोजा अपना, जणा मुझसे बुरा नहीं कोई। आपां दूजा का लेखा चोखा लेवां नी, आपणी बुराइयां छुप जाए। ए वास्ते महात्मा फरमावे, परमारथ ले ई जगत में आया। बे संत परमार्थी खजानो लेर दुनिया में आवे, अर जीवां ने चेतावे कि भाई थे दूसरा की बुराइयां बंद करो, अर खुद की बुराइयां को देखणो शुरू करो। ए वास्ते संतां की शरण में और सतगुरु की शरण में जाणो, जके हूं बे आपां ने चोखोड़ो मार्ग बतावे। परमारथ ले जग में आया, अलख खजाना ल्याया। अरे बांट बांट सब इनको दीना, बे ल्याया खाया और खवाया। संत इस संसार में खुद भी राम राम करे और बांकी शरण में दास बनर जावे, जके ने भी बे राम जी के नाम को उपदेश बतावे। परम पुरुष के प्रगटे आदू, बे शब्द सुणाया अनादू। सुंदरदास ऐसा गुरु दादू, दादू आद अनादू। सुंदरदास जी कहे, म्हारे लिए तो गुरु महाराज है जका परमात्मा रूप है। गुरु को गोविंद कर जाणियो, रहियो शब्द समाय। अरे मिले तो डंडोवत बंदगी, नहीं पल पल ध्यान लगाय। बह जातो इणमें संसार में, सतगुरु पकड़ा केस, अर सुंदर काढ़े है डूबता, बे दे अद्भुत उपदेश। सुंदरदास जी महाराज ओ शब्द क्यों फरमायो? क्योंकि 16वीं शताब्दी में अपने राजस्थान के मायने निर्गुण धारा का संत हुया दादू जी महाराज। 152 शिष्य हा, 100 शिष्य हा जका भजन कर निर्वाण गति प्राप्त करी और 52 हा जका ने बे राम नाम को प्रचार प्रसार और जीव कल्याण को कार्य सौंप्यो। बां 52 के मायने एक सुंदरदास जी नाम का दादू जी का शिष्य हुया, जका ने 7 साल की उम्र के माय अनुभव ज्ञान हुआ। और बे ही सुंदरदास जी महाराज पहले के जन्म में जग्गा जी के रूप में दादू जी का ही चेला, आमेर नगरी कन महाराज विराजता। तो दादू जी महाराज बा जग्गा जी महाराज ने गांव के मायनू फेरी ल्याण को हुक्म करियो कि भाई तू इयां कर, ई नगरी के मायनू फेरी लिया जो आपां भोजन प्रसाद करां, क्यों पहले का साधु ज्यादातर कोई के घरां जीमण ने बहुत कम जावता। फेरी मांग्या करता, अलख जगाता, जो भी मिलतो अपनो भोजन कर लेता, पेट भर लेता। अब जग्गा जी महाराज झोली ले रवाना होया, बी टेम दादू जी महाराज कियो, देख जग्गा, थोड़ो सावधान रहे। आ दुनिया है नी, आ बड़ी ठगोरी है। महात्मा कियो है, होशियार रहना प्यारे, मत जाना मूल ठगा के, ये नगरी बड़ी ठगोरी रे, ठग लेवे है दम पिला के। ई दुनिया में बहुत मोटा मोटा ठग है, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार। सावधान वे, वो तो बच जावे और ग्या पल हुए चलियो जावे। दादू जी महाराज जग्गा जी ने कहे के तू सावधान रही, कोई की बात के मायने मत आजे। जग्गा जी महाराज कियो, ठीक है बापजी। अब जग्गा जी महाराज निकलिया और आगे जा रिया, मन में विचार करियो कि गुरुजी आपां ने हमजावे, छोटे टाबर ने हमजावे जी, आपां कांई टाबर थोड़ी है। अब बांके मन में कांई वो विचार है जो थोड़ो दूसरो आयो। बोले, आपां तो हगळी चीजां जाणां, आपां हूं कांई छानो। और क्या करे, ओ अहम भाव आ जावे नी, ओ तो थोड़ो आ जावे जते ने ई डूबो दियो। अब जग्गा जी महाराज गया, फिर भैया मन में विचार करियो कि आज आपां फेरी ल्यावां तो साथ के मायने पाव खांड काचो सूत ल्यावां। क्यों? कोई लंगोट वगैरह बनाणी। जग्गा जी महाराज गांव के मायने अलख जगावे, आवाज लगावे। घर के मांय कोई माता बहन आए जकी फेरी घाले, बी टेम जग्गा जी महाराज कहे कि भाई म्हाने थे यां करो, पाव खांड काचो सूत दे दो। अब फेरी कुण घाल्या करे? माता बहन। जग्गा जी साधु हा, अर काचो सूत मांगे, पाव खांड कोई। अर बहम ठंडा है कि माता बहना के लुगायां के बहम तो ज्यादा हुवे। आकाश के मांय एक तारो ज्यादा चमकण ढूक जी, जते नी कहण ढूक जी, टाबरां पापा पर भारी है। अबे तो आकाश की चीजां। अबे लुगायां मन में विचार करियो रे, साधु न्यारा है। अर काचो सूत मांगे, अर काचो सूत मांगे, कीं न कीं कामण कर गी परा तो आपणे कीं गिरे कर दी। माता बहना हाथ जोड़ के, बापजी ओ, बोले थे लारली कोई चीज मांग ल्यो मिल जाए, पण काचो सूत तो बापजी है ही कोनी। जग्गा जी महाराज कियो ठीक है, दूजोड़े घर में गया, ओई उत्तर मिलियो। पूरे गांव में खबर फैल गई कि एक महाराज आवेला और काचो सूत मांगेला, जो आपने देणो नहीं है, कीं गांव के समस्या कर जाता रहेला। जग्गा जी महाराज पूरे गांव में फिरिया, पाव सूत बांने कोई मांग्योड़ो दियो कोनी। लास्ट में बे विचार करियो रे, नेम तो आपां संत हां, अर मांग्योड़ो पाव सूत कोनी देवे। आपां कीं कीं उपाय करणो पड़ी, क्योंकि आ दुनिया है नी, लोभ दिया बिना कब्जे में कोनी आवे। बे टेम जग्गा जी महाराज ने एक उपाय सूझ्यो मन में। बे विचार करियो कि आपां एक गांव के मायने चक्कर लगावां अर हेला पाड़ां के भाई म्हाने पाव सूत दी नी, बिने मैं एक पूत दूं। तो कांई अतो मोटो गांव है, एक दो ही जे कोई नापुत्रिया हुई नी, जते ने आपणो काम तो हो जाए। अबे जग्गा जी गांव के मायने फिरे, हेला पाड़े के दे दे माई सूत, बदले में ले ले पूत। भाई मने जको भी पाव सूत दी नी, मैं बिने एक पूत को वरदान दूं। जका राम राजी हा, हा, बे केन ध्यान देवे, क्योंकि शब्द तो हमेशा गिरे ही के कान में जाया करे। घूमता घूमता सोंखिया बाणिया हा, बांगे कोई बेटी शांति बाई, दोसा परणायोड़ा। बांगे औलाद कोनी, बी टेम पीर आयोड़ा। ज्यों ही महाराज बांगे घर के मुंडागर निकले, हेलो पाड़ियो, दे दे माई सूत, बदले में ले ले पूत। बांगे कान में आवाज पड़ी, बारे आर देख्या, आगे संत। जार प्रणाम करिया, प्रणाम करके बापजी, पाव सूत में ही पूत मिले? कियो पाव सूत में। थे मने पाव सूत दे दियो, मैं थाने वचन दे दिया, एक पुत्र को, राम कृपा हूं थांके पुत्र हो जाए। शांति बाई पाव सूत दियो और महाराज है जका बाने वचन दे दियो, थांके राम जी कृपा हूं पुत्र हो जाए। वचन दे और बांके घरों बारे निकलिया जणे मन में विचार करियो, बोले, आपणे तो फलका खाणा कोनी, पूत हुए तो ही चोखो और नहीं हुए तो ही चोखो। आपणे तो सूत लेणो जो मिल गो। अब इयां विचार कोनी करियो कि आपां संतां और संतां के मुंडे हूं जो वचन निकले नी, वो झूठो चलियो जावे तो दुनिया को विश्वास है जो कम हो जावे। पुरानी टाइम के मायने साच के वास्ते संत है जका प्राण दे दिए। आज तो टाइम चेंज है। अब बे जग्गा जी महाराज गुरु दादू जी महाराज कने आया और प्रणाम करियो। बी टेम दादू जी महाराज कह दियो, जग्गा, मैं तने पहले ही कियो नी कि सावधान रही, आ दुनिया बड़ी ठग है। जग्गा जी के बापजी, मने कांई ठगियो? बोले, रे तने तो हगळो ही ठग लियो, लारे कीं बच्यो ही कोनी। अरे तने सूत ही ल्याणो हो जणा कीं भाव ताव कर कीं हस्तो ल्याणो कियो, तो महंगो क्यों ल्यायो? जग्गा जी के बापजी, मैं रिप्यो ही कोनी दे रह्यो हूं इस सूत को। दादू जी महाराज कह रे, रिप्या हुवे तो औरों ही कीं दिरीज जावे, पण तू तो इयान की चीज देर आयगो जकी ई जलम के मांय बांके कठी लिखियोड़ी कोनी। अरे तू ई पाव सूत के बदले में एक पूत को वचन दियो है, और बांके जको ई जलम में पूत कठे है ही कोनी, वो पूत कठूं देवां? जग्गा जी महाराज के बापजी, नी लिखियोड़ो तो बे दुख पाए, आपणे कांई करणो, आपां तो हमारे दूजे गांव जाता रहा। दादू जी महाराज कह रे, आपां संतां, वो संत कुण हुया करे? के संत है राम जी के लाडला, संत है राम का पूत। अरे संत नहीं होवे जगत में तो राम का नाम ही जांता ऊत। समय समय चीज चेंज होती रहे, हर चीज चेंज हुवे। आ संसार परिवर्तनशील है, पण एक चीज है जकी ई दुनिया में कदई चेंज कोनी हुवे, वो है राम जी को नाम। धरती रची तो ओई नाम हो राम। आज लाखों साल बीत गया तो ओई नाम है राम। इमें कोई मॉडर्निंग कोनी है, ना कोई फैशन है कि भाई इने थोड़ो चेंज कर। हाँ ठीक है, आपां है नी जका चेंज हो जावां, नाम ने लेवण वाला चेंज हो जावां, पर नाम चेंज नहीं हुवे। महाराज कह रे, आपणे मुंडे हूं झूठो वचन निकली नी, जणा कई साधुआं के कलंक लाग जाए, लोग आ साधु संतां पर विश्वास कोनी करे। ए राम जी ने ओळबो दी के हे भगवान, ए थारे नाम लोग है जका दुनिया ने ठगता फिरे। आपां के स्वार्थ के वास्ते आपां ही भक्ति के कलंक नहीं लगावां। जगा जी के जण बापजी करां कांई, मैं तो मारूं तो कही जो वचन तो दियोड़ो तो पाछो हुवे कोनी। क्यों नहीं हुवे नी, जण आपां ने बांको वचन पूरो करणो पड़े। अर पूरो कद हुई? पूरो जद हुई कि तू बांके घरां जार जलम ले। और तो लिखियोड़ो कोनी आवे कठूं। जगा जी महाराज के ठीक है बापजी, अब गलती होगी, जलम मैं लेऊं, पर मारी थाने प्रार्थना है कि मने पाछो चेलो बनाणो पड़े। दादू जी महाराज के ठीक है, 5 साल तो तने रहणो पड़ी, 5 साल पूरा हुई, जणा मैं तने पाछो चेलो बनार मारी शरण में ले लियो। वचन दे दियो। अन जगा जी महाराज योगिक प्रक्रिया द्वारा अपने शरीर को त्याग करियो और सेठां के घरां जन्म लियो। 5 साल की उम्र हुई, दादू जी महाराज दौसा पधारिया। और वे सेठ जी परमानंद जी वाने घरां लेगा। एक छोटे बच्चे ने बांकी शरण में ल्याया। ल्यार के बापजी, ओ संतां के वचन हूं जलम हुयोड़ो है और मारी इच्छा है कि संतां के मुंडे हूं ईंको नाम राख। आप पधारिया हो, आप बापजी ईंको नामकरण करो, थे बताओ जको ईंको नाम राख। रूप का सुंदर हा, ए वास्ते दादू जी महाराज कहे कि भाई टाबर है जको बड़ो फूटरो है, सुंदर है, ए वास्ते ईंको नाम है जको सुंदर राख। नाम राख दियो सुंदर। बोले बापजी अब माथे हाथ मेल आशीर्वाद दे दियो। ज्यों ही दादू जी महाराज माथे हाथ मेल्यो, आज सुंदरदास जी महाराज को पूरो वो वापिस पिछले जन्म का कर्म याद आयगा। बोले, आपां कोई सेठ जी का लड़का कोनी हां, आपां तो महाराज का चेला हां, वो झूठ बोल और पाव सूत ल्याया नी, वो दुख देवे। कत्तो बड़ो झूठ को दंड है। जका कोई केवे नी कि आटे में लूण जत्ती चाले, झूठ तो एक रत्ती कोनी चाले। वो तो आपणो स्वार्थ है जणा आपां केवां कि आटे में लूण जत्ती चाले। एक राणी हुई रेणुका पतिव्रता, बा कपड़े के मायने पाणी की पोट बांधती, चूंदड़ी ले जाती और समुद्र के मायने पाणी की पोट बांध ल्यावती। एक दिन बा पाणी की पोट बांधे ही जो कोई एक पुरुष को बाल, जकी पतिव्रता स्त्री कोई पुरुष ने कोनी देखियो बा, खाली एक पुरुष को चमकीलो बाल हो माथे को, वो तीर कन पड़ियो, बीकी नजर पड़ गई, अर वो चमकीलो बाल देखियो, जरा मन में विचार करियो कि बाल तो खूबसूरत है, खाली अतो ही। और बा कपड़े की पोट है जकी पाणी वाली बंधनी बंद हो गई। जरा बड़े महात्मा फरमाया, बाल सरायो रेणुका बंधी नहीं जल की पोट, राम तेरी भक्ति में रत्ती नहीं चाले खोट। ए जका कहे नी आटे में लूण जत्ती चाले, ओ एक ओ मीठो जहर है, आ झांसो नी मानणो, इमें तो हमदी कोनी चाले। हाँ, आगला की इच्छा आजादी है, चलाओ तो भले पूरी चलाओ, पण राम जी के तो एक रत्ती झूठ कोनी चाले। ए वास्ते महात्मा फरमाया, सुंदरदास जी अनुभव ज्ञान हुयो, दादू जी महाराज माथे हाथ मेल्यो और ज्ञान हुयो जणा सुंदरदास जी कियो, मेरा गुरुजी मने प्यारा लागे और मारा गुरुजी ने बात बहुत बलिहारी है कि मने 84 के मायनूं गियोड़े ने भी गुरु महाराज है जका पाछा निकाल भक्ति में लगा दिया। मारो वचन हो जके ने ही पूरो कर दियो और मने ही राम जी मिला दियो, ई वास्ते मने गुरुजी है जका प्यारा लागे। अब सेठ जी के बापजी, ओ साधु बणी जणा मांको कुण धणी है? माने तो वचन हो नी। कियो थाने वचन हो तो पुत्र उणको, ओ कोनी हो कि भाई ओ राजा बणी जोगी बणी। पुत्र होगो थांके। अब साधु बणे चाहे जोगी बणे, आ कोई हाथ की बात थोड़ी है। ए वास्ते महात्मा फरमाया, परम पुरुष के प्रगटे आदु शब्द सुनाया अनादु। सुंदरदास ऐसा गुरु दादू दादू आद अनादु। मेरा गुरु लागे मोय प्यारा, शब्द सुनावे भरम मिटावे, जण बे कर दे है जगत तू न्यारा। बलराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। हे। नेटवर्क थोड़ो कम है। आप सब भाई लोग देखण वाळा ने, लाइव देखण वाळा ने, भजन सुणण वाळा ने बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद, राम राम, सबने हरिओम, दादू राम सत्य राम। हे। जो भी भोजन नहीं करियो है, भोजन चालू है, जो भोजन कर ले। लाख कोस गुरुदेव बसे, देवो सुरति पठाय। तुरी शब्द असवार है, पल आवे छिन जाय। ओहो। गुरु चकमक सीस पतरी, लगे ठमंका एक। किसनदास पातर जड़े वो चिलके तार अनेक। गुरु धोबी सीस कापड़ा, साबुण सिरजनहार। सुरत शिला पर धोविए तब निगसे रंग अपार। आ दिन गुरु म्हारी न्याव बापजी, औ सतगुरु म्हारी न्याव। आ भरोसे थारे चाले वो दिन गुरु म्हारी न्याव। भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी न्याव। आ सतगुरु म्हारी न्याव बापजी, दिन गुरु म्हारी न्याव। सतगुरु म्हारी न्याव बापजी, दिन गुरु म्हारी न्याव। भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी न्याव। भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी न्याव। हाँ। हाँ। नहीं है म्हारे कुटुंब कबीलो, नहीं म्हारे परिवार। नहीं है म्हारे कुटुंब कबीलो, नहीं म्हारे परिवार, राम जी, नहीं म्हारे परिवार। आ बिना दूजो नहीं दीसे। आ बिना दूजो नहीं दीसे। ओ जग में पालनहार। जग में पालनहार, भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी न्याव। आ सतगुरु म्हारी न्याव बापजी, दिन गुरु म्हारी न्याव। सतगुरु म्हारी न्याव बापजी, दिन गुरु म्हारी न्याव। भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी न्याव। भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी न्याव। हाँ। भवसागर ऊंडो घणो, किण विध उतरूं पार। भवसागर ऊंडो घणो, किण विध उतरूं पार। राम जी, किण विध उतरूं पार। आ निगे करूं तो नजर न आवे, निगे करूं तो नजर नहीं आवे। ओ भवसागर की धार। भवसागर की धार, भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी। भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी नाव। सतगुरु म्हारी नाव बाबजी, धिन गुरु म्हारी नाव। सतगुरु म्हारी नाव बाबजी, धिन गुरु म्हारी नाव। ओ भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी नाव। भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी नाव। हाँ, ए हाँ। हाँ, सत्संगत की नाव बणावो, इण विध उतरो पार। सत्संग रूपी नाव बणावो, इण विध उतरो पार, राम जी इण विध उतरो पार। आ सुरत जाजड़ी ज्ञान बांसलो, सुरत जाजड़ी ज्ञान बांसलो। ओ खेवट सिरजनहार। ओ खेवट सिरजनहार, भरोसे आपरे चाले वो सतगुरु म्हारी नाव। आ सतगुरु म्हारी नाव बापजी, धिन गुरु म्हारी नाव। सतगुरु म्हारी नाव बापजी, धिन गुरु म्हारी नाव। ओ भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी नाव। भरोसे आपरे चाले सतगुरु म्हारी नाव। हाँ, ए हाँ। हाँ। केवे कबीर सुणो भाई साधु, बेटा तो मझधार। केवे कबीर सुणो भाई साधु, मैं तो था मझधार, वो मैं तो था मझधार। आ रामानंद मिल्या गुरु पूरा, रामानंद मिल्या गुरु पूरा। ओ बेड़ा करिया पार। ओ बेड़ा करिया पार, ओ भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी नाव। आ सतगुरु म्हारी नाव बापजी, धिन गुरु म्हारी नाव। सतगुरु म्हारी नाव बापजी, धिन गुरु म्हारी नाव। भरोसे थारे चाले वो सतगुरु म्हारी नाव। भरोसे आपरे चाले सतगुरु म्हारी नाव। हाँ। हे, हे, हे। बोलिए राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। कबीर साहब के, भरोसे थांके चाले आ सतगुरु म्हारी नाव। बोले, आ म्हारी नाव है जकी तो ई भवसागर में गुरु महाराज के भरोसे ही चाले। तो फरमावे, नहीं है कोई म्हारे कुटुंब कबीलो और नहीं म्हारे है परिवार। कि बापजी, इन भवसागर के मांय डूबती जहाज है, नाव है, इनने पार लगाण वाळो ना तो कोई कुटुंब कबीलो और ना कोई परिवार। क्यों? के कुटुंब कबीलो परिवार है नी, ए तो संसार को अठा को मेळो है आपणो। और शरीर रे ही नी जिते आपणो एक दूसरे को मिलाप है। शरीर हूं आत्मा निकळ जाई, बी टेम के मायने कोई नी है। अचलराम जी महाराज फरमाया, जब माँ कष्ट पड़ेगो तुझ में, तब कोई नहीं आडो आई। अरे मात पिता तिरिया सुत बंधु, ए सब मुंडो छिपाई, मन मेरा सतगुरु कर ले भाई। जे टेम शरीर हूं आत्मा निकळी, बे टेम तो आपणे सतगुरु जी महाराज की जो साख, जो शब्द दियोड़ो आपां ने, वो शब्द ही आपणे आत्मा के आडो आई, जीव के आडो आई। जणा के नहीं है म्हारे कुटुंब कबीलो, नहीं म्हारे परिवार, आप बिना दूजो नहीं दीसे, म्हाने पार उतारणहार, आ भरोसे थारे चाले ओ सतगुरु म्हारी नाव। भवसागर ऊंडो घणो, अर किण विध उतरूं पार। ओ अथाह सागर भरियो है। कोई नदी नालो, कोई पाणी वालो समुद्र हुवे तो कांई कोई जहाज में बैठ तो पार उतरे। महात्मा कहे, भव सागर संसारिक रूपी सागर है नी, इमें तो कोई डूंडा जहाज में बैठे हूं पार कोनी उतरे, इमें तो करणी चोखी करी, भजन राम जी को करी नी, जरा ही बेड़ो पार हो। तो महात्मा फरमावे, भव सागर ऊंडो घणो, किण विध उतरूं पार, निगे करूं तो निजर नहीं आवे भव सागर की धार। बापजी, मैं तो चारूं मेर देखूं तो मने तो किनारो ही कोनी दीखे। आप कृपा करो, बांह पकड़ मने किनारे ल्याओ, जरा म्हारो ही भव सागर बेड़ो पार हुवे। सत्संग रूपी नाव बणाओ ते इण विध उतर जाओ पार। भव सागर पार उतरणो है, जरा महात्मा कहे सत्संग रूपी नौका है, ईंके मायने सवार होणो पड़ी। सुंदरदास जी महाराज फरमाया, संत समागम करियो भाई, जण लोहा पलट कंचन हो जाई। नौका रूप जाणो सतसंगा, अर इण मांई बैठो सबको आई। आ नौका रूपी सत्संग है, इमें जका बैठ्या नी, बे ई भवसागर पार उतरिया। अर ई संसार के मांय तो त्यारू गंगा है, त्यारण आली है जणो सत्संग। सत्संग रूपी न्याव बणाओ और थे इण विध उतरो पार। सुरत जाजड़ी ज्ञान बांसलो, अर खेवट है पछे सिरजनहार। क्यों खेवटियो राम जी बण जाए नी, जरा पछे जहाज पार ही उतरी, डूबणे को कोई चांस कोनी। अर जे खेवटियो आपां कोई नश्वर नाशवान या मान बैठगा संसारी को पार कर दी, तो महात्मा के अध बिचे डूबिया जहाज। कहे कबीर साहब, सुणो भाई साधु, मैं बेजान तो मझधार। कबीर साहब कहे, जे गुरु महाराज म्हारे पर कृपा नी करता नी, तो मैं मझधार में बह जातो। कहवे कबीर साहब, सुणो भाई साधु, मैं बह जातो मझधार। रामानंद जी मिल्या गुरु पूरा, जरा म्हांका बेड़ा कर दिया पार। सामरथ सतगुरु रामानंद जी मिल्या और म्हाने सच्चो रस्तो बतायो, जरा म्हांका तो ये भवसागर बेड़ो पार कर दिया। आ भरोसे थांके चाले सतगुरु जी म्हारी नाव। सतगुरु म्हारी नाव बापजी, धिन गुरु म्हारी नाव। तो जका ने सामरथ सतगुरु मिल्या, एक शब्द सुणायो जदे भवसागर बेड़ो पार। दासी को एक वचन लाग्यो, सुल्तान बादशाह ऐशो आराम को जीवन जीण आलो जको भी फूलां की सेज ने छोड़ भगवान की भक्ति में लाग। क्यों सतगुरु तो शब्द है, ताकत तो शब्द में है। भाई, हमारे डॉक्टर कन मरीज आवे, बीमार आदमी, तो डॉक्टर तैयार कियां करे? वो डॉक्टर दवाई लिखे, तैयार तो दवाई हुई नी, पण डॉक्टर जाणकार है कि किसी दवाई लागू हुई। बे सतगुरु जी महाराज है जिका वेद है, बे जाणकार है आ चीजां का। आपां ने बे मार्ग बता दी कि आ राम नाम की दवाई है, ओ काम करी जो थारो भवसागर बेड़ो पार हो जाए। ए वास्ते शब्द सतगुरु है, ए शब्द धारण करियो, भवसागर पार उतर। सुल्तान बादशाह बड़ा ऐशो आरामी फूलां की सेजां पर सोवता। अर अज्ञान के मायने या भरम में, भई मन में होच्यो ही कोनी के करे आपां ने मरणो पड़ेगा। बे कियो है मरण वाला तो पाड़ोसी वे गयो, आपणो काई बिगड़े। बा दासी सेज बिछांती, दासी मन में विचार करियो, रे आपां तो गरीब आदमी हां, आपां ने यान की सेजां मिले कोनी। कणई कणई मौको मिली नी, आपां ही सेज पर सोर देखां, कतो आनंद आवे। एक दिन दासी सेज बिछावे जो बादशाह कने घूमण गी परा। लारे कोई हो कोनी, जणा दासी विचार करियो रे, आज मौको मिलियोड़ो है, 5-1 मिनट सेज पर सोवां तो री कतो आनंद मिले। अब दासी ठंडा काम में थाक्योड़ी, बीं कदी फूलां की सेजां केन काम पड़्योड़ो, गरीब ही बात। जई बा फूलां की सेज पर सूती और बिन सोवती ने नींद आयगी। 5-1 मिनट सूती, थोड़ी देर हुई, बादशाह आयो, देखियो, बोले रे, आपणा नौकर हो री काण कायदो कोनी राखे, आपणी सेज पर सोवे, जण आज कीं नी केवां जण काले तो सिंहासन ही बैठ जाएगा, काई भरोसो। बादशाह चमड़े को कोलडो मंगायो और दासी के मोरां मांय बी कोलडे की ठोकणी शुरू हुई। अज्ञानता ही जते तो दासी रोई, अर ज्यों ही दासी ने ज्ञान हुयो, अर मारा ठोके कोलडे की, दासी जोर जोर हंसे। बादशाह मन में टेंशन हो गई रे, एक तो नाड़ पर लागी, बात कांई है। भाई, कोल्ड देखे जरा तो मोटा मोटा ताव चढ़े, इण जको हेंसो आवे। बादशाह बिण पूछे, थारे पीड़ कोनी है कांई, बात कांई है, तने हेंसो केंको आवे? दासी के महाराज, पीड़ अती दार हुई बा, अब मिट गई। ए अब मिटी गया, अब ही तो मैं थारे ठोकूं हूं। दासी के महाराज, थे लारली बात ही छोड़ दियो, पूछो ही मती, पूछ लियो, और जे थाने हमझ में आयगी तो राजपाट छोड़नो पड़ी थाने। बादशाह टेंशन होयोड़ी, क्यों पहली जिंदगी में आपां इयान की घटना देखिया, जकी के मायने ठोके तो ही हंसे। बादशाह के सौ ही गुना माफ है, तू मने खाली कारण बता दिए, तने हेंसो किसी चीज को आयो? दासी के महाराज, हेंसो तो मने आयो कि मने 20 साल होगी, म्हारी ड्यूटी है थांकी फूलां आली सेज मैं बिछाऊं। मैं हर दिन या मन में होचूं कि इन फूलां की सेज में कांई कतो ही सुख। मैं तो गरीब हूं महाराज, मने तो यान की फूलां की सेज मिले कोनी। मैं मन में विचार करियो, आपणे तो कांई लिखियोड़ी कोनी, पण करे मौको मिले ना, जरा 5 मिनट तो आपां सोर चेक तो करां के इम कतो आनंद आवे। जको महाराज आज मौको मिलियो, मैं 5 मिनट सूती, बदले के मायने थे म्हारे 20 कोल्डा की ठोकियो। 1 मिनट का चार कोल्डा खाणा पड़िया बापजी। मने ज्ञान होगो कि ई सेज में आनंद कठे ही कोनी है, ई सेज पर सोवे नी जके तो जूता खाणा पड़ेगी। आ सेज है जकी तो गिरेगां री सेज है बापजी, हूं तो भगवान ने हाथ जोड़ूं, मने तो किसी जलम में इयान की गिरेगां री सेज मत दीजो। महाराज, हेंसो मने ये आवे कि माणा 5 मिनट का 20 कोल्डा तो कांई मैं दोरा ओरा हेन कर लिया। पण जको ई पर 50 साल हूं सोवे नी, कुण होवे? महाराज कियो, ई पर तो मैं सोऊं, मैं राजा हूं भाई। बादशाह ने बा दासी के महाराज, थाने साल 50 होगी ई पर सोता ने। अर 1 मिनट का चार कोल्डा मिलेला, जो इयां करो, 50 साल का गुणा करो, कत्ता खाणा पड़ी थाने। दासी के थाने तो हात पीढ़ी जलम और जूता खाओ तो ही निवड़े कोनी। क्यों थाने 50 साल हुई ई पर होता ने। अर ई सेज पर सोई नी, जका ने तो मैं कोल्डा खाया जी खाणा पड़ी। बादशाह का हाथ में कोल्डो नीचो पड़गो, बोले, बिल्कुल बात सही है, तू म्हारी नौकरानी, मैं तेरो मालिक हूं, अर तू 5 मिनट सूती, मैं थारे 20 कोल्डा ठोक्या, तो म्हारो भी वो मालिक है परमात्मा। अर जके दिन सामनो वे नी तो वो परमात्मा भी आ मने सजा दी, क्योंकि हाथों करियोड़ा कर्म छुटकारो कोनी है, भोगना ही पड़े। मैं तो चाहे कीं कर लिया नी, कत्ती चालाकी चतुराई होशियार की कर लिया, हाथों करियोड़ा कर्म तो भोगिया ही लार छूटी नी, नी छूटे। अवतारी पुरुषां बाने ही भोगणा पड़िया, आपां तो आई किसी गिणती में। अब बादशाह ने ज्ञान हुयो, बोले, रे जरा मौत आयगी, आपां के तो कत्ता ही खाणा पड़ी, चामड़ी कोनी रेवेगी हाडकां पर। अब ई टेम के मांय बादशाह बी दासी के पगां पड़े, देखो जकी नौकरानी हामी नजर मिलाण की हिम्मत कोनी थी, बी नौकरानी का पग पकड़े बादशाह। कांई वास्ते? बोले, थे म्हारा गुरु हो, अर म्हाने भलो मार्ग बतायो। हे गुरु महाराज, थे मने एक और उपाय बताओ, इयान को काम बताओ, जके काम करियो म्हारे कोल्डा हूं लार छूट जाओ। दासी के महाराज, एक ही उपाय है संसार में, हाथूं तो करो भला काम और मुंडे हूं करो राम राम। राम राम करो, जरा थांका ए कुकर्मां का भारा है जका उतरी, नी बापजी हो, थाने तो जलम जलम के मांय दंड भुगतना ही पड़े। बादशाह खाली दासी के कहणे हूं राजपाट छोड़ियो। हाथों हाथ में कोई ने पूछ्यो कोनी, कोई की सलाह कोनी ली, कोई घर का ने कोनी पूछ्यो। क्यों बाने ज्ञान हुगो कि सजा तो मने भुगतनी है, घर का थोड़ी भुगती। बी टेम ही दासी ने गुरु मान र बे तो राजपाट छोड़ निकलगा। शरीर पर 5.25 तोला वजनदार पोशाक पहरता, कत्ता वीआईपी, यानी शरीर के जको चोळो और धोती हगळो हो नी, बीकी वजन 5.25 तोला। आपण अंगूछी हुवे आधे किलो को तोला जरा। बांके पूरे शरीर की पोशाक 5 तोला की। जोगी बणिया, जरा कियो भाई, या तो मेल मेलायतां की पोशाक है। अर जोगियां के तो उजाड़ां के मांय रहणो पड़े, बठे कोई घर कमरा है कोनी। सर्दी गर्मी बरसात उघोड़े आसमान। इयान को चोळो पेरां जो 10-12 साल दूजो ल्याणो कोनी पड़े। ए कोई नौकर को गुदड़ो 18 किला को भींत पर हुकायोड़ो जो हेठो नाख गळबो काढ़ माथे में पेर लियो। 1.25 टके तन चोळा पेरे, 5 टके तन सारंदा। अरे अब तो बोझ उठावण लागा बे गुदड़ सेर अठारंदा। भक्ति कांई है? आदमी का विचार शुद्ध हो जावे, आदमी को रहन सहन शुद्ध हो जावे, बीको नाम है भक्ति। आपां चाहे राम राम करां, चाहे साधु बण जावां, अर आपणो मन गंदो है, आपणा विचार गंदा है, तो आ भक्ति कोनी, आपां साधु कोनी। आपणा विचार शुद्ध हुजे, अर आपणो सोच शुद्ध हुजे नी, चाहे भले घर में टाबर पाळतो पाळतो राम राम करे नी, तो बा ई भक्ति है। मेन आ ई है विचार, अंतःकरण शुद्ध होणा जरूरी है। ए वास्ते महात्मा फरमाया, भरोसे थारे चाल्यां सतगुरु जी म्हारी नाव। गुरु महाराज, आ थांके भरोसे थे मार्ग बतायो, बी मार्ग के आधार हूं या म्हाणी नाव है जकी भवसागर हूं तिर सके। बाळियो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सब भाई लोगों ने जय हो, राम राम, दादू राम सत्य। अच्छा, ये नहीं, दूसरी लियो। हाँ? गड़बड़ बनी है नहीं तो। हाँ, साहब। हाँ, ले जाओ, गिलास ले जाओ। राजू जी, सब ने राम, दादू राम, सत्यराम, रघुनाथ जी, राजू जी, मनीराम जी। सबने बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। सब भाई लोगों को प्रेम बण्यो रहे, भगवान भाई शुभ कामना है। छोटू सिंह जी, श्याम जी स्वामी, सबने राम। हे बंदा के मैं काल करूं, काल कहे फिर काल। आज काल के बीच में तो अवसर जासी चाल। जीना तो थोड़ा भला, जिन मुख से निकसे राम। लाख बरस का जीवना रे राम बिना बेकार। सांस सांस में नाम लेवो, बिरथा सांस मति खोय। क्या जाणूं किण सांस में वो आवे ने आवण होय। आओ, आज काल दिन चार में पंछीड़ो उड़े जासी। चार में पंछीड़ो उड़े जाई। आओ संग में तो पूंजी माया लीवी नाई, आगे कई खासी। संग में पूंजी भाया लीवी नहीं, आगे वो कई खासी। ओ आज काल दिन वो चार में। मांग्यो देवे नाही, नहीं वो देवे उधारा। मांग्योड़ो देवे वो नहीं, नहीं कोई देवे उधारा। ओ आज काल दिन वो चार में। बिकमी तो भोम बीचे बेगंगना, चोर लूटे घणेरा। बिकमी भोम मायने बेगना, चोर लूटे घणेरा। सुगरा तो नर सौदा करे, या पलवो फिरे है घणेरा। सुगरा नर सौदा करे, या पीले फिरे वो घणेरा। आज काल दिन चार में पंछीड़ो उड़े जाई। संग में तो पूंजी भाया लीवी नाही। आगे वो काई खासी। ओ आज काल दिन चार में। ओ मानुष तन को पाय के सतवो कर्म न कीना। मानुष तन को पाय के सत कर्म न कीना। समझ समझ को में सरा भक्ति नहीं कीना। समझ समझ को में सरा भक्ति नहीं कीना। ओ आज काल दिन चार में। असे असे मीठा। वर बनराई। पान झड़ंता बोलिया, सुण तलवार बनराई। या घर की आई रीत है, एक आवे एक जाई। आ घर की आई मोरी रीत है, एक जावे एक जाई। हंसे हंसे मीठा जग में बोलणा, काची काया रा किरतारा। दो ही दिन जग में जीवणा, आखिर मर जाणा। ओ छोड़ मत जाई परभव में। ओ धर्मदास री बीनती, अव गति सुण लीजो। धर्मदास जी री बीनती, अव गति सुण लीजो। अंदर पड़दा खोल के मोहे दर्शन दीजो। अंदर रा पड़दा खोल के मोहे दर्शन दीजो। हंसे हंसे मीठा जग में बोलणा, काची काया रा किरतारा। दो ही दिन जग में जीवणा, आखिर मर जाणा। ओ, छोड़ मत जाई परभव में। बोलिए राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। महात्मा फरमावे, आजकाल दिन चार में ओ थारो पंछी उड़ जासी। कि भाई आपां ई संसार में आया हां, तो अठे कोई आपां हजारों साल वास्ते कोनी आया। एक जीवन पंछी रूपी है। डाली पर कोई जानवर बैठो रहे नी, तो वो थोड़ी देर हुए इच्छा हुए तो उठ के चलियो जा। ई प्रकार आपणो जीवन है कि कोई विश्वास नहीं कता दिन अठे रहूं। तो महात्मा फरमावे, नहीं कोई हाजर बाणिया, नहीं हाट बजारा, तने मांग्योड़ो देवे नहीं, नहीं देवेला उधारा। आपां घणो बार बार भगवान कनूं मांग्यो कि म्हाने मिनख बणाओ, जो म्हे थारी भक्ति करां और थारो नाम लेर भजन करां, हाथ ऊं चोखा कर्म करां। भगवान आपां पर दया करी रो मिनख जमारो आपां ने दियो। अब मांग्योड़ो दे दियो आपां ने। अब इम आपां कोल कर आया, नी काम करां, राम राम नी करां, जरा दुबारे भरोसो कुण करे? जरा महात्मा कहे, ओ मिनख शरीर है जिते सब कुछ है, मिनख शरीर हूं पलट अर पंजा बणगा नी, ए जीव जानवर 84 जूणियां में गई परा, तो बस ना तो कोई बाजार है, ना हाट है, ना कोई मांग्योड़ो उधारो देवे। जरा महात्मा कहे, नहीं कोई हाजर बाणिया, नहीं हाट बजारा, अरे तने मांग्योड़ो देवे नहीं, नहीं देवेला उधारा। अबार तो देखो, कन्ने कोई चीज नी वे तो एक दूजे कनूं आपां उधारी ले लिया। बाजार में सौदो सूद ल्यावां, पैसा नी वे, यदि आपणे कोई लेन देन हुवे तो आपां कह दिया, भाई अबके देवां। पण ए मिनख जमारे में मिले, अबार जानवर बणा दिए तो गायां देखो भूखा मरे, मिनख कोई नींद नी नाखे जणा जा रहा हूं पेट भरी जाए। अब बाजार तो नागौर घणो ही मोटो है नी, मांय माल घणो ही पड़ियो, पण आंने कुण नाखे? आंकी तो कोई सेवा मिनख करी जणा ही, वो ही नी, भूखा मरती फिरो भले। और मिनख जमारो है जिते ही सब कुछ है, लारली जूणियां के मांयने हपने में सुख कोनी। ए वास्ते महात्मा फरमावे, बिकमी भोम बीचे बे घणा र बठे चोर लुटेला घणेरा। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, मोटा मोटा चोर चारूं में रह जगह खड़ा। राम नाम को सेल हाथ में राखांला ना, ए आंतरे रेवेला, खाली हाथ निकलगा नी तो ए पैस कोनी पड़ेला। बिकमी भोम बीचे बे घणा, अर चोर लुटेला घणेरा। सुगरा नर तो सौदा कर लेवे, बस भटकता ही फिरे गिंवार। सुगरा गुरुमुख वे, वे तो सौदा कर ले। ज्ञापल हुई जगह चक्कर काट, निरंतर 84 में जन्मणो मरणो दुख भोगणा। फेर के धिरक धिरक रे प्राणिया, कछु करी नी कमाई। गोपेश्वर जी महाराज कह रे, पहले तो तू भगवान ने हाथ जोड़िया, मने बणा मिनख, थारो नाम लेवां, चोखा काम करां, तने मिनख बणा दियो, अब तू भूल र बैठगो। धिकार है। धिरक धिरक रे प्राणिया, कछु करी नी कमाई, मिनख जमारो दोरो घणो, तने फेर मिले कोनी भाई। देवता लोग प्रार्थना करे भगवान ने, म्हाने भी मिले तो म्हे भी भक्ति करां। रामचरित मानस में प्रसंग आवे, आमा देव परम हितकारी, स्वार्थ काज प्रभु भक्ति बिसारी। पहले तो म्हे भूलगा स्वार्थवश, अब आपने नित्य प्रार्थना है कि म्हाने मनुष्य जन्म मिले तो मैं भी आपकी भक्ति करूं। अतो महंगो मिनखा जन्म आपां ने मिले। जरा महात्मा फेर फरमावे, मानुष तन को पाय के रे सत्कर्म नहीं कीना। अबार कोई जानवर, पशु पक्षी एक ही बिगाड़ा करे ना, तो ठीक है भाई, बात समझ में आवे कि जानवर है। मिनख और महात्मा के भला काम नहीं करे जणा, वो तो जानवर हूं ही हळवो है। महापुरुष तो कहे गुणां हूं पहचान है, आदमी में गुण है तो ही वैल्यू है, गुण नहीं है तो कोई वैल्यू कोनी। चालाकी कती हुई जाओ, चतुराई होशियार की कती हुई जाओ, गुण नहीं हुवे नी तो कोई वैल्यू नहीं है। ई वास्ते तो क्या करे, सत्संग करणो। चोखा गुण क्यों आवे? चोखी जगह बैठा जणा आई, कोई बडेरां कन बैठा, कोई हांतरे मिनख कन बैठा, कोई संत महापुरुष गुरुजनों कन बैठा। ज्ञान बढ़े गुणवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीना, मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में चित दीना, क्रोध बढ़े मुंड की संगत, काम बढ़े तिरिया संग कीना। कवि दीन कहे बुद्धि विवेक विचार बढ़े, ए तो गुरुदेव की संगत कीना। जरा महात्मा फरमावे, मानुष तन को पाय के तू सत्कर्म नहीं कीना। अरे समझ समझ गोपेसरा, तू भक्ति नहीं कीना। बोले बिना भक्ति करिया कोई धणी धोरी कोनी है, ई भवसागर के मझधार में डूबणो पड़ी। आपां अठे कती हुंसारक्यां कर ल्यां, अठे चतुरायां कर ल्यां, चालाक बण जावां, कोई ने धारां कोनी, हैं? आगले ने ठग ल्यां, पण राम जी के सामने आपाणी हगळी चतुरायां भेळी हुई जाए। पण चाले ही तो कोनी, हगळो मोटो चतुर है। राम जी मोटो कुण कलाकार है? हगळो मोटो कलाकार तो वही है। कत्ती आपां होशियारकी करां ना, बट नी चाले। उदाहरण आवे एक, एक डोकरा जको होशियार ज्यादा। मौत नेड़ी आयगी, मौत नेड़ी आयगी, बे चमका दू चक्कर काटण डूबा। डोकरे ने पसीनो आण डूबो और जाणो तो पड़ी। अब छोड़े कोनी कियो है। डोकरो बा जमा का दूतां ने हाथ जोड़ केवे, कह देखो भले थे मने ले जाज्यो, पर म्हारे बोलवा बोल्योड़ी है एक। जमाळा दूत कियो, बाबा थांके और लाइट में किसी बोलवा है? कि म्हारे बोलवा आ बोल्योड़ी है कि मने ले जाने आए जके जम का दूत की 2 दिन सेवा कर। तो थे मने ले जाओ, थे चोखा हो, मैं थांकी 2 दिन चोखी सेवा करूं नी, जर थे भी मने मार्ग में होरो ले जाओ। थे मने 2 दिन सेवा करेंगे। बे कियो, ठीक है, कर लियो बाबा, मैं तो देखियो कोई की गलत काम नहीं करेला, वो तो ठीक ही है। डोकरो 2 दिन हांतरी बांगी जमा का दूतां की सेवा करी, पग दाबेर, मसलेर, भोजन जिमावेर। जमाळा दूत प्रसन्न होगा, राजी। बा गांव की लिस्ट ही बां कने। अलमारी मेल्योड़ी बे यां हूता। अब डोकरो वो सेवा केंताणी करे हो? डोकरो ई वास्ते करे हो, आ लिस्ट जाणी आपां ने। बे जमाळा दूत या नींद ली जड़ से वो डोकरो वो कागज उठार देखियो, जड़ बीं मांय 10 जणा का नंबर हा के कुण कुण ने ले जाणो। पहलो नंबर भी डोकरे को लिख्योड़ो हो कि पहला नंबर आने ले जा। डोकरो बा लिस्ट पढ़ी, जण कियो रे, इनको मतलब आपां के अलावा नौ और जाए। मरणे को धोखो कोनी कियो। धोखो एक ही है कि आ नौ जणा मोसर खार जाता रहा ना, जणा ठीक रही। ए ले जाए आपां ने पहली। अब वो माइंड भिड़ावे या बोले, कियां करां, आंको मोसर कियां खाईजे। अर के डोकरे ने उपाय हुई जो ऊपरूं ऊपरूं नांव ने फिकेर नीचे नीचे लिख ली कि लास्ट में नंबर आपणो आवे जी, पहली आने ले जाए। वो कागज वो है नी, नीचे रे नीचे नाम लिख पाछो ऊंधो मार दियो। जमाळा दूतिया नींद में उठ्या और आपस में बातां करी रखियो, देखो भाई, डोकरो तो बहुत चोखो। 2 दिन हुया गयो, कत्ती हजारों रुपया खर्च कर आपणी सेवा करी, पग दाबिया है। वे कहे, भाई, अब देखो, सेवा कत्ती करो, पण धर्मराज को आदेश है, जको अब ले जाणो तो पड़ी। अरे क्यों ले जाणो तो पड़ी, आपां आ कोनी कहां के भाई ले जावां कोनी, पण थोड़ो बहुत आगे पाछे तो कर दियो इने। तो करां काई? क्यों इण पहलो नंबर है, इने आज ले जाण वाळो, आपां इयां करो, ई लिस्ट ने उल्टी बांचो, जो काई है कि बीं 10वें नंबर हूं हरू करो ले जाण। जो डोकरे को नंबर आवे जो लास्ट में। बे बीं डोकरे ने केवे, डोकरा, थारी सेवा हूं म्हे परसन हां, आज थारो नंबर हो। अठूं 10 ले जावां थांटे गाम ऊं, जको पहलो थांको, जो थाने म्हे छोड़ देवां, अब म्हे नी बा लिस्ट उल्टी बांचां। डोकरे फड़को उठण ढूको रे, मौत आगी, ई बिचे पहलो नंबर रह गयो तो चोखो। आपां ने काई ठा ही, आपां लास्ट में नाम लिख दियो। ए जको अब ई लास्ट आळे ने हरू करी जणा नंबर तो आपणो ही आणो है। जणा किया करे, मौत है जकी अटल है, टले कोनी, चाहे चालाकी कत्ती कर लिए। आणी तो आणी। ए वास्ते महात्मा फरमावे, फेर धर्मीदास जी महाराज के हंस हंस मीठा बोलणा, काची काया का किरतारा, दो ही दिन ई जगत में जीवणा, आखिर में मर जाणा। अरे छोड़ मत जाई ई परभव में, जाणो तो नीतो ही है। तो जाणो नीतो ही है, जणा कीं भला तो कर चालां। कोई एक दूजे हूं मीठा बोल चालां, चोखा हथाई करां हांतरी, हैं? जो लारू याद तो करे कि देखो मारो यान को मित्र हो, यान को मारो दोस्त हो, बींकी मने हर आवे। अर कह देखो जावां जणा वो के लार छूटी रे, उगे रंग के घड़िया काट। हैं? तो कर्म यान का वे जका ऊं कम हूं कम आपां ई पराई भोम अर्थात ई धरती पर बुराई को कुछ कार्य नहीं छोड़ जावां। फेर फरमावे, नदी के किनारे रूंखड़ो और जद कद होवे विनाशा। पहली झड़े जांका पानड़ा, पछे वो झड़िया समूळो ही जाए। आपां नी, आपणो ओ शरीर है जको नदी के किनारे रूंखड़ा जियां है। नदी के किनारे जको रूंखड़ो वे नी, बींकी उम्र लंबी कोनी हुया करे, मोटो हबोळो आयो नी तो हाथे गियो नी। बे प्रकार जके दिन काळ को हबोळो आई, बे दिन आपां तो ई हाथे चलिया जावां। पांच झड़ंता बोलिया, सुण तरवर बनराय। आं घरां की तो आ ई रीत है, अठे एक आवे नी जण एक जाय। ओ मरतू लोक है, अर ईंको नाम ही मरतू लोक है, जण रे नी कुण? आपां तो खुद है जका एक मुसाफिर बटाऊ हां, कुछ समय के लिए आया, अठे मुसाफरी करने, अर चोखा कर लिया तो अपने सुख हो जाई, अर नी बुरा तो नीतो ही वही है, आ मत कहणो ही कोनी। पण रे नी कोई कोनी, रूंखड़े का पत्ता वे, अर खिरेर नया आवे, पाछा खिरेर नया आवे, बी प्रकार अठे जन्म और मरण, जन्म और मरण, ए नित्य चालण वाळा चक्कर है। म्हाने सतगुरु दाता ऐसा मिलिया, कर दिया भवजल पारा, धर्मीदास जी की वीणती सन्मुख सिरजनहारा। हंस हंस मीठा बोलणा, काची काया का किरतारा, दो ही दिन ई जगत में जीवणा, आखिर में मर जाणा। बोलिए राम जी महाराज की जय हो। माता पिता गुरुदेव की जय हो। बाहर जा रहा हूँ। बाहर गयो। गयो मैं चाय पीने। गयो। जब सुणा री जनता रो। सबने राम राम, दादू राम, सत्यराम, हरिओम। बहुत बहुत आपने धन्यवाद, साधुवाद। राकेश जी जाट, मेघाराम जी टेलर साहब, राकेश जी जाट, प्रकाश जी सोडा, कमलेश जी डोकिया जायल सूं, पप्पू जी बिड़ोदा, मेघराज जी टेलर, प्रकाश जी सोडा, पप्पू जी, प्रकाश जी, देवूराम जी, गोविंद सिंह जी, दादू राम, सत्यराम, राम राम सबने। गणपत जी, भक्तास नहीं, गणपत जी खावा साहब, राम राम गणपत जी, प्रेम जी, सुग्रिया साहब, राम राम प्रेम जी साहब, कैलाश जी जांगड़ खियाबास सूं, राजेंद्र कुमार जी, राम राम, कालू सिंह जी साहब, जय हो, जय हो। अपणा नी पेज है जको फॉलो कर लीजिए, जो हर पोस्ट पर नंबर लिखोड़ा है, मैं और लिखूं। ए नंबर है 9783। 9783164761। कमेंट कर दिया सा। ठीक है साहब, कालू सिंह जी नंबर में कमेंट कर दिया। हरिनारायण जी जाट साहब, जय हो, जय हो, जय हो। आज कई धांगड़ी की रात है हरिनारायण जी, देवता को जागरण हुई, विधि सुणावता, बिल्कुल। मदन जी माली साहब राम राम, सुरेश जी बलारा कोटड़ी सूं, दादूराम सत्यराम राम राम, हरिनारायण जी साहब राम राम, राम राम हरिनारायण जी, मधु जी लोहार साहब, माधु जी लोहार राम राम, जय हो माधु जी, हरिनारायण जी, प्रेम जी सुक्रिया साहब राम राम, हरिनारायण जी, मांगीलाल जी बिश्नोई साहब राम राम, राम राम साहब, बिश्नोई साहब, मांगीलाल जी साहब, सिंधलास। जय हो, जय हो, जय हो, जय हो। मेघाराम जी चौधरी साहब, भेरूलाल जी मेघवाल, प्रेम जी, संगीता जी बिश्नोई, चुंगी बीकानेर सूं, सही है, जय हो, जय हो, बिश्नोई साहब। तंसा पालीवाल साहब राम राम, संगीता जी बिश्नोई बीकानेर सूं राम राम। ओम जी चावड़ा साहब, ओसिया जोधपुर सूं, जय हो, जय हो ओम जी। तंसा पालीवाल साहब, अपने बाराणी है, गोगेलाव कन, नागौर कन बाराणी सत्संग है। बहादुर सिंह जी गुर्जर साहब, बिल्कुल सा, काले जरूर बात करांगा, फोन कर दीजिए साहब। दुर्गाराम जी, राम राम साहब। दुर्गाराम जी साहब, राम राम। विक्रम जी राठौड़ साहब, जय हो, जय हो विक्रम जी। वेद प्रकाश जी, ए आपणे अठे बाराणी आयोड़ा है। हाँ, ए कोजाराम जी दादा, हाँ, बाराणी आयोड़ा है। सत्संग है जो अदारत ही करी। जय हो सा सुरेश जी जाट, विक्रम जी राठौड़ साहब, सुरेश जी जाट साहब, सबने राम राम, दादू राम शक्तिराम, मदन जी जाट गोलिया जैतमाल, जय हो, बहुत बहुत आपने धन्यवाद है साहब। रामनिवास जी लाडपुर, राम राम साहब, भियाराम जी जाट, मनीराम जी फरडोलिया, डीडवाना सूं राम राम, बाबूलाल जी चौधरी। आज कई नेटवर्क थोड़ो बिल्कुल थोड़ो छोड़े, कम कम। माधु लोहार, लोहार साहब, माधु जी, धन्यवाद सा। मनीराम जी गढ़वासरा, कमलेश जी, दिनेश जी जाट, हरेली राम राम सा, रामकुमार जी बटेसर साहब, कमलेश जी जाट, जायलू राम राम सा, मदन जी जैतमाल, गोलिया जैतमाल, अशोक कुमार जी, हनुमान जी सुतार साहब, कमलेश जी, शंकरलाल जी पूनिया साहब, अशोक कुमार जी, प्रकाश जी सोडा, जय हो, जय हो, जय हो। प्रेम जी, सबने नाथू जी भाकर साहब, राम राम नाथू जी भाकर साहब, दिनेश जी जाट, आरएलपी, प्रकाश जी सोडा, मनीराम जी, सांवरिया मेहरा साहब, सांवरिया जी मेहरा साहब, राम राम। एमएस भाटी साहब, राम राम साहब, भाटी साहब, राकेश जी जाट, मेघराम जी टेलर, पप्पू जी बिड़ोदा, आप सबने राम राम, राम सत्यराम। कीड़िया नहीं है। सुखदेव जी प्रजापति, बहुत बहुत धन्यवाद साहब। सुखदेव जी प्रजापति साहब, बिश्नोई भाई साहब राम राम, पप्पू जी बिड़ोदा साहब राम राम, मुलाराम जी शरण साहब, राम प्रताप जी पोटलिया, सुखदेव जी प्रजापति, मनीराम जी फरडोलिया, रामनिवास जी लाडपुर, सबने, भीमाराम जी जाट, बाबूलाल जी चौधरी साहब, सबने राम राम, राम सत्यराम। थोड़ी चाय राम पी लिया। किशोर जी मंडा साहब राम राम। डोकरा कन गया? रात बोलिया। नहीं, आए बात है। नहीं, दो ही बोले, और छोटी छोटी पीढ़ियाँ। ये हैं बेटा, दो चार नहीं उधर। भीमाराम जी जाट, धन्यवाद साहब भीमाराम जी, बहुत बहुत आपने धन्यवाद। मोहन जी शरण साहब, सुखदेव जी प्रजापति साहब, आज बाराणी गोगेलाव पर। राम कुमार जी बटेसर, राम राम साहब, मेड़ता रोड सूं राम राम। किशोर जी मंडा साहब, महेश जी खिलेरी, दीपासर खिलेरी साहब राम राम। प्रकाश जी सोढा दादूराम सत्यराम, प्रकाश जी, रमेश जी बिश्नोई साहब दादूराम सत्यराम बिश्नोई साहब, गुलाराम जी बाड़मेर सूं राम राम, गुलाराम जी बाड़मेर, बिश्नोई भाई साहब, जम्भेश्वर भगवान की जय हो सा बिश्नोई भाई साहब, रामपाल जी वटेसर साहब, सबने राम, रामेश्वर जी नेहरा साहब राम राम। अन आ जाओ नेड़ा। भाई रहो आज तो। हाँ। प्रेम जी सुगरिया साहब अहमदाबाद सूं राम राम। प्रेम जी साहब राम राम। श्याम जी बुडल साहब अणवाणा जय हो, राम राम श्याम जी साहब। श्रवण जी बिश्नोई साहब, श्रवणलाल जी बिश्नोई राम राम, प्रेम जी अहमदाबाद सूं राम राम, प्रकाश तरड़ साहब, प्रकाश जी राम राम, तरड़ साहब राम राम, प्रेम जी राम राम साहब, राम राम साहब। हे। साहब राम राम, पप्पू जी, अशोक जी गौड़ साहब, श्रवण जी, सब ने राम। डूंगर सिंह जी राम राम साहब। हे सगरामा, इण संसार में माला मोटी बात। दिन है जांरी मात पिता ने बे फेरे है दिन रात। फेरे है दिन रात, कमाई लागा आची। के तो अमर पद पावसी, नहीं मिनखा तन पाची। बड़े घरां में जनमसी, दुनिया जोड़े हाथ। सगरामा, इण संसार में वो माला मोटी बात। हां रे मना, मुख राम रटीजे वो पड़्यो जस क्यों ना लीजे रे मना मुख। राम रटीजे वो पड़्यो जस क्यों ना लीजे वो। आओ क्यों ना लीजे वो मना बे। क्यों ना लीजे वो, क्यों ना लीजे मना मुख राम रटीजे वो, पड़्यो जस क्यों ना लीजे। हाँ, नहीं कोई घास चिबड़ी रे, नहीं कोई लागे दाव। ना कोई घास चिबड़ी, ना कोई लागे दाव। अरे भाई, ना कोई लागे रे दाव। ना कोई पंथ दवे हरणा वो। ना कोई पंथ दवे हरणा। ओ किम नहीं सिमरे राम मना मुख। राम रटीजे रे पड़्यो जस क्यों ना लीजे मना मुख। राम रटीजे वो पड़्यो जस क्यों ना लीजे। हाँ। ओ मन म्हारो घोड़ियो रे, हुनर करे अनेक। ओ मन म्हारो घोड़ियो, हुनर करे रे अनेक। हाँ, हुनर करे रे अनेक। मन मनसी माया रची वो। मन मनसी माया रची। ओ, अकल क्या फल दे मना मुख। राम रटीजे रे, पड़्यो जस क्यों ना लीजे मना मुख। राम रटीजे वो, पड़्यो जस क्यों ना लीजे। हाँ। काया माया पावणी रे और कन्यावर होय। काया माया पावणी और कन्यावर होय। राम जी और कन्या रे घर होय। राख्योड़ी रेवे नहीं वो। राख्योड़ी रेवे नहीं वो। ओ, अंत लिख्या फल देत मना मुख। राम रटीजे वो भयो जसी क्यों ना लीजे रे मना मुख। राम रटीजे रे भयो जसी क्यों ना लीजे। हाँ। इण दोजख रे कारणे मैं दियो जमारो खोय। इण दोजख रे कारणे मैं दियो जमारो खोय। हाँ, मैं दियो जमारो खोय। बिना पैसा मुक्ति मिले वो। बिना पैसा मुक्ति मिले। ओ क्यों नहीं लेवे वो मना मुख। राम रटीजे वो भयो जसी क्यों ना लीजे रे मना मुख। राम रटीजे रे भयो जसी क्यों ना लीजे। हाँ, लख 84 भटकत भटकत पाई मानुष देह। हाँ, लख 84 भटकत भटकत पाई मानुष देह। हाँ, पाई मानुष देह। हाँ, सुख शरण भजे राम ने रे। सुख शरण भजे राम ने। ओ अवसर आयो ये मना मुख। राम रटीजे रे भयो जसी क्यों ना लीजे रे मना मुख। राम रटीजे।